अब तो हमारा कल लगा ही बोला तनी गांव जाने के ते जाना तनी के गांव है भैया हमार गांव वाला हमरा के मारे लगे हैं का कमलवा से कुंवर जी होता ना कुछ कहत रहे तो तू कुछ कहे न कहो ए महाराज तेरा झलवा बेजुर्ग राज पड़ा मैं झाले बजावे थोड़ी आइल बड़ा ना कुछ जना पीठ खजुआवे खातिर आइल बड़ा कुछ जना बेग ढोवे खातिर आइल बड़ा कुछ जना अंगूरी है तो अब हे दे एगो माला हम पहनाई महेश बाबा देख ली तनी खड़ा हो जाए खड़ा ही बाबा तो एगो अबे बाबा का लौंडे पर चल बजाई देखे ही बजावते में एगो जोरदार ताली बजाई सब है ये बजावते में मर जाई है है के द्वार पर लेके जाए लायक बानी ना अच्छा झाल बजावता अगर यहाँ के मर जाई हां तो अब जकरा श्राद्ध में बड़े ओकर छोड़ के यहाँ के न फूके के पड़ इधर क्रिया बात पर गई आधा डांगर बड़ा सो दुनिया में चपल ढोला राजे बाबा तन राजा ए तेरे कुंवर जी अपना ससुरारी लिया के हमरा के चल गेल लो आई बाप ससुरारी यहाँ के एगो साली बिया फर्स्ट क्लास आइल बाहर के ही अच्छा कलश के बैठिए जीजा जी हम आपके लिए खाना का व्यवस्था कर रहे हैं आधा घंटा के बाद घूम फिर के कलश की जीजा जी ओए दाल चावल सब्जी तिलौरी सब बनकर कंप्लीट है हां अच्छा कंप्लीट कुंवर जी कहले कि देहाती खाना तो सब खइले बनी जा हां बाकी है कंप्लीट का कहती है हम खइले नहीं खाए। आही बाप हम कहने के राउर ससुरारी है राउर साली है और खा ली का दिक्कत बा हां कलश कहने की साली साहिबा खाना तो बहुत खाए हैं आज कंप्लीट ही खिला दो हां खिलाओ खिलाओ अब सलिया सोचल कि कंप्लीट का हो आही वो बाप तो अंग्रेजी बोल रहे हां जाके अपना दादी से पूछल के दादी कंप्लीट जाने लू हां कंप्लीट का होला लो ले भाग बट ते अंग्रेजी बोले बोल हम का जानते नहीं रे हां कंप्लीट बने का कहा के थी ओखेला लो जो टावर अब सलिया यहाँ के बड़ा चिंता में पड़ल लजाते अपन माई से कहलस ओ आ यहाँ के सासू यहाँ के चिट जोन सार रहे ओकर से कहले के बाबू आप पाहुन आइल बोलो द्वार पर आ कंप्लीटवे खाए के कहत रे कुंवर जी हां ना जाई तो शिकायत हो जाए ओ आउ सार रहे ढीठ गणासी ले गणासी के लेके गणासी हां लागल कंप्लीट खोजे गोल भाठा पर भाठा पर गइल एगो संजोग से गधा मुहर ओकर कंप्लीटवा काट के लेके छट दे जीरा फ्राई क के हां धनिया तेरपात छिड़क छिड़क के हमरा के दाल चावल सब्जी मिलल यहाँ के थरिया में कंप्लीट भराई हां बाकी ये पृथ्वी भैया के तनो झोलाई रहे रे घरिया मिटल ना अब कुंवर जी लगनी ओकर के खाए रोटी में एकदम बांध के लपेट के एकदम आ हम गमछी से कबो मुंह ढापी कबो खाना खाई भीतरे हंस कहले के देखला देहाती देखा तरा आपन होले अरे ए जब दाल भात खात रहन ओ हमरा के देखो देखो बाप रे ऐसन कंप्लीट इतना लंबा कबो मिलले ना बाप खाली खाली एकदम रोल लेखा लागत